नमन करता थका मंच पर साधु संत विराजमान है, आप सबने म्हारो प्रणाम है। आप सगळा म्हारे सामने जका विराजमान हो, आप सबने म्हारो निवन प्रणाम है। मैं आज अब एक दासोड़ी कार्यक्रम में हो, मैं जद भी कहूँ तो कि पिछले कई दिनां जदूं बीकानेर में आंदोलन चालतो हो, या पहले भी म्हारो एक दो जगह देखेड़ा है कि पर्यावरण का जद भी आंदोलन होवे तो अखबार री हेडलाइन भी होवे और साची भी होवे अखबार री हेडलाइन कि बिश्नोई समाज रो धरनो 10वें दिन जारी रह्यो, बिश्नोई समाज रो धरनो 15वें दिन जारी रह्यो। मैं हमेशा सोचतो कि ऑक्सीजन खाली बिश्नोई लेवे के, बाकी ले कोनी के, पेड़ बाकियां काम आवे कोनी के? ए जकी पर्यावरण की जकी लड़ायां है, ए केवल खेजड़ी तक सीमित कोनी। मने लागे आगली पीढ़ी ने बचावण की लड़ायां है। आज आपां भेळा होस्यां, आज आपां जे सगळा एक सागे खड़्या होस्यां, सारी 36 जातां एक सागे भेळी होसी, पूरो समाज भेळो होसी, जद अगली पीढ़ी तक कुछ बचा सकस्यां, कुछ अगली पीढ़ी तक दे सकस्यां। पाछी जद बात करां कि भाई क्यों कटे खेजड़ी, तो एक सवाल ओ भी आवे, कोई आपां ने ओ भी कह सके कि घणा साल पहली तक शाम ने चिमनी में रोटी बणाया करता, जका दिन भूल गया के? ए लाइट आई है, खेजड़ी कटी जदी कोई लाइट आई होली, ए लाइट आई है तो बीरे पछे ए सुधार भी तो होया है। बात बांरी भी साची लागे कि आधुनिकीकरण करणो हुवे जद कई चीजां री बलि चढ़े, अर बी बलि में खेजड़ी भी बलि चढ़ गई होली। पर मने लागे क्यों ल्याया, ए सोलर लाइट रे क्यों ल्याया? जद पहला बिजली हूँ सब कुछ काम चालतो, कोयला हूँ काम चालतो, जद कहूँ तो कोयला खातर लकड़ियां काटणी पड़े, ई खातर कोयला वाली बिजली आपां ने कोनी लेणी। तो बीरा अल्टरनेट ढूंढणा है, बीरा दूसरा तरीका ढूंढणा है। दूसरा तरीका कांई हो सके कि सोलर बीरो दूसरो तरीको हो सके, पवन ऊर्जा बीरो दूसरो तरीको हो सके। भली बात कि कोयला खातर लकड़ियां काटणी पड़े, ई खातर कोयला रो उपयोग कोनी करणो, आपां तो सोलर की तरफ जाणो है, विंड की तरफ जाणो है, और चोखी बात। पर ओ कियां हो सके कि कोयला हूँ बिजली बणे, जो लकड़ियां काटता, ई खातर बा बिजली ना ल्यो, अब म्हे सोलर और विंड हूँ बिजली देस्यां, और बी खातर अब म्हे लकड़ियां काटस्यां। तो आगी तो बात बठे ही, मतलब लकड़ी काटण हूँ बचावण खातर थे लकड़ी काटण का नया तरीका देख लिया, यूं गलत और कांई कोनी हो सके। आ खेजड़ी मैं और कई बार सोच्या करूं कि जाम्भो जी महाराज और जसनाथ जी महाराज जी बीकानेर की धरती पर दो मोटा संत होया। जाम्भो जी महाराज घणो खेजड़ियां खातर कह्यो, जसनाथ जी महाराज जाळ खातर कह्यो। मने लागे कि बे किता स्थानीयता ने समझता हा, ई क्षेत्र ने समझता हा कि बे आ पेड़ां खातर कह्यो कि खेजड़ी बचाओ, जाळ बचाओ, क्योंकि बे लोकल पेड़ है और ई धरती में ए पेड़ इसूं ज्यादा हो सकता हा। इंदिरा गांधी नहर बणाई ने, बींगे सारे सारे सरकार को पेड़ लगाणा है। पतो नी बां दिनां में आपणो दुर्भाग्य हो कि कोई जाम्भो जी जसनाथ जी बरगा संत कोनी हा कि सरकारां ने बता कोनी सक्या कि आंगे सारे सारे खेजड़ी जाळ लगास्यो तो ये नहरां भी जीवती रहसी। सरकारां किने पूछ्यो कोनी होसी, आ पूछ्यो तो कोई बतायो कोनी होसी, जो नहरां सारे लगाया सफेदा, बे सफेदा की काम कोनी आवे। न तो बा सफेदा हूँ छियां मिले, ना सफेदा कोई फल होवे, और रह्यो सो जमीन को जको पाणी हो बे सारो सोख गया। जद घणा सालां बाद पतो चाल्यो को सफेदो तो आपणी धरती को पेड़ ही कोनी। अरे तो म्हारा संत जे पहला कह के गया हा कि खेजड़ी जाळ लगाणा, तो बे कितो सोच्यो होसी। आपां लगाया अंग्रेजी बावलिया, अंग्रेजी बावलिया में पातड़ी भी खाण जोगी कोनी, आपरला बावलिया में पातड़ी तो खावण जोगी होती। ओ भी एक जरूरी है कि स्थानीयता कठे कठे बचोड़ी है आ चीजां। मैं और याद करूं कि मैं पुराने टाइम का कोई अभिलेख ताम्रपत्र एक बार देखतो, जोधपुर राज रो एक कोई अभिलेख ताम्रपत्र देखतो। पहला राजा रे तरफूं पट्टा मिलता, तांबे रे पर लिखेड़ा पट्टा मिल्या करता। तो एक मैं पट्टो देखतो, विक्रमी संवत 1900 बैसाख बदी एकम रो पट्टो जोधपुर राज रो जारी करेड़ो। बी पट्टा में लिखेड़ो कि थापन बिश्नोई रा गांव री सींव जे कोई शिकार करसी और जे कोई लीली खेजड़ी बाढ़सी तो वो राज रो दोषी होसी। मने लागे राजा रा राज में भी ये कानून पारित होया कि जे बां गांवां के अंदर जाके शिकार खेलीजसी और बां गांवां में जाके खेजड़ी कटसी तो राज रो दोषी होसी। तो आज तो लोकतांत्रिक सरकारां है, दो लाइनां रो ऑर्डर जारी करने में कोई दिक्कत नहीं आवणी चाहिए। पर मने फेर लागे कि सरकार रो मतलब यो है कि सरक सरक के काम करया करे है। ई खातर आपणे इती बैठ्या रहीजो, जे आपां हाल जावां जे तो सरकारां ही कोनी हाले, आपां अठे बैठ्या रहस्यां तो सरकारां बात ही मानसी, आज नहीं तो काल मानसी। हालांकि सरकार ने होणो तो गवर्नमेंट बण जाणो चाहिए कि जिकी मिनट में गौर कर ले, बा गवर्नमेंट होवे, पर आपरली मिनट में गौर करे कोनी, ए टाइम लेण लाग्या, तो आपणे इते बैठो रहणो ज्यादा जरूरी है। मने कई बार और लागे कि ओ जको सिस्टम अब आपणी सरकारां लागू कर्यो है, ओ घणा साल पहली अंग्रेज लागू करके गया। बांको जको कॉलोनियल माइंडसेट हो, बे आ मान्या करता कि ई धरती में कुछ ही कोनी होवे, आपरली धरती खातर कहता, जिने वेस्ट लैंड कह्या करता। वेस्ट मतलब जकी काम कोनी आवे, वेस्ट होगी बा धरती है। तो इके अंदर कोई नया प्रयोग करया जा सके। अंग्रेजां इने मान्यो होसी, क्योंकि अंग्रेजां रा सोचण रो तरीको बो ही रह्यो होसी, बे इने वेस्ट लैंड मान ली होसी। कम कम आपणी सरकारां तो समझती के आ वेस्टलैंड कोनी, ओ म्हारे जीवन को आधार है, आ उपयोगी धरती है, अनुपयोगी धरती कोनी। और जे अंग्रेजां वेस्टलैंड मान के अठे प्रयोग करया कि अठे सोलर है, कोई विंड है, कुछ ही लगा लियो और बीं खातर कितना ही पेड़ पौधा काट लियो, पर अब री सरकारां तो सोचणो चाहिए। मैं आ भी कोनी कहूं कि मत लगाओ सोलर, सोलर लगाओ। इंदिरा गांधी नहर लंबी चौड़ी पड़ी है, बीरे ऊपर सोलर लगाई दो ताकि नहर तो ढक जासी और थारी सोलर की सोलर लाग जासी। बीं खातर पेड़ काटणा कठे जरूरी पड़े है, और पेड़ काटीजे भी तो भी बीं खातर एक पॉलिसी बणनी चाहिए कि किता कटे, किता बांरा पाछे लगाईज्या, और जे लगाईज्या तो बांरी कितनी सार संभाल करीजी। केवल सरकारां ओ चला देवे कि एक पेड़ माँ रे नाम या इता पेड़ लगा दिया और रिकॉर्ड बणा लेवां, बीरे पछे बां पेड़ां री जे सार संभाळ ई नी हुवे तो ईं ऊं और तो बुरो कांई कर सकां। आज जद मैं जावतो तो खारी गांव में बीच में कुछ टाबर मिल्या, कोई पढ़ण आळा टाबर, तो एक जुगल सुथार नाम करके कोई टाबर हा, बे कहे, सर, मैं पिछले 2-3 साल के अंदर 3000 पेड़ लगाया है और बे 3000 पेड़ बचाया है। मने लागे आपां ने इसा कई जुगल सुथारां री आवश्यकता पड़सी जका पेड़ लगा सके, पेड़ बचा सके। आप संत सारा विराजमान हो। मध्यकाल में हुकम जद आक्रमण होणा शुरू होया ना, विदेशियां का आक्रमण शुरू होया, तो बी टाइम एक कोई जाम्भोजी जसनाथ जी हा, जका आपणी धर्म और संस्कृति ने बचा गया, क्योंकि बी टाइम बीरी जरूरत थी, बीं धर्म ने बचाण की, बीं संस्कृति ने बचाण की जरूरत थी। और मने तो कई बार लाग्या करे कि जाम्भोजी जसनाथ जी जिता आपणा संत होया, आंके सागे आपां सऊं मोटो अन्याय ओ कर्यो कि आंने खाली संत बणा के अगरबत्तियां तक सीमित कर लिया। बे बी टाइम रा मोटा समाज सुधारक हा, जका समाज ने वास्तव में नई दिशा दिखार गया। बांरी बातां आपां ने मानणी चाहिए थी, बांरी बातां आपां ने सुणनी चाहिए थी, पर समाज पूरी तरीके ऊं बां बातां ने भी एडॉप्ट कोनी कर पायो। पर फेर भी बे भी समाज ने एक दिशा दिखाण को काम कर्यो। अबे आप हो, अबे धर्म संस्कृति पर मने पतो कोनी किता हमला हो रिया है, किता कोनी हो रिया है। बे हमला तो मने लागे नेता आजकल हर भाषण में कहवे ही है, म्हे धर्म बचास्यां, संस्कृति बचास्यां। आप विराजमान हो, आपरे नेतृत्व में जो प्रकृति बच जावे, ईं ऊं मोटो और कुछ ही कोनी हो सके। आपरो जो मार्गदर्शन रहसी तो ओ समाज खातर सऊं तकड़ो होसी। बी टाइम में कदी संतां मार्गदर्शन दियो, आप दियो तो और होवे। बाकी मने और सऊं तकड़ो ओ लागे कि कियां आपां सफल हो सकां, तो जके आंदोलन के अंदर जद जद भारत रे इतिहास में या दुनिया रे इतिहास में जके आंदोलन में मावां बहनां री संख्या बढ़ी है ना, बे आंदोलन कदी विफल कोनी होया। तो मने ओ भी नेचो है कि आंदोलन ई खातर भी सफल होसी। ओ भी मैं बिश्नोइयां ने ई खातर भी घणो घणो धन्यवाद देणो चाहूँ। ओ केवल मैं बिश्नोइयां को नाम ई खातर लियो, बाकी तो सर्व समाज को धरणो है, सभी आवे कि समाज आपरा तरीका बदलिया है। राज रे टाइम में आंदोलन रो कांई तरीको हो सकतो, खेजड़ी कियां बच सकती, बीरा तरीका अलग हा। आज कांई तरीको हो सके, कियां बैठ र आपां सिर गिणा के सरकार ने झुका सकां, बीरा तरीका हो सके। जब समाज आपरा रास्ता बदले, जियां राज होवे बीं राज रे अनुसार बदलण री कोशिश करे, बे समाज कदी विफल कोनी होया करे। मैं खुद राठौड़ हूँ, मैं कदी बचपन में कदी नीम की दांतण कर लिया करता तो घर रा नीम की दांतण कोनी करण देता कि नीम आपणो पेड़ है, नीम कोनी काट्या करे है। ई खातर सब समाज खातर कोई ना कोई पेड़ बांऊं जुड़ेड़ा हा और बे ई खातर जोड़ेड़ा राख्या कि जियां तियां करके थोड़ा बहुत पेड़ है बांने आपां कियां न कियां बचा सकां, बांने आपां धर्म ऊं जोड़्या, बांने आपां देवी देवता ऊं जोड़्या, बांने आपां ओरण ऊं जोड़्या और बां पेड़ां ने बचाण की कोशिश करी। पुराणिया बचा गया बां पेड़ां ने, जियां तियां करके राख गया। अब आपणे पर जिम्मेदारी है, कियां बचा सकां, कियां कर सकां। सरकारां ने भी आपां ने ही समझाणो पड़सी कि केरल में हो सके 1 वर्ग किलोमीटर में 400 पेड़ है, राजस्थान में हो सके 1 वर्ग किलोमीटर में 40 पेड़ है। थे केरल आळा कोनी काटो, क्योंकि केरल आळा खातर थे कह दियो कि बो तो वन संरक्षण में लागू हो गया, क्योंकि बठे बहुत सारा पेड़ है। तो म्हारे जे थोड़ा है तो काटण खातर थोड़ी है, फिर पेड़ तो पूरे भारत में ही है, बाकी जगह जंगल का जंगल काट लियो थे, म्हारलां पर क्यों चाले कुहाड़ी चाले? मैं एक बात और भी कहूँ, जिता नेता विराजमान है, संत विराजमान है, कि कोई टाइम में यां कह्या करता कि यथा राजा तथा प्रजा, जियां राजा होतो ने बियां की बियां जनता होया करती। ई खातर बी टाइम आपणा जिता संत होयड़ा है, जाम्भोजी महाराज, ए सब राजा ने बड़ा प्रभावित करया। मैं जाम्भोजी महाराज के बारे में जब बीकानेर को भी पढ़ूं ने, तो बीकानेर में राजा लूणकरण होयो, लूणकरण जाम्भोजी महाराज ने घणो मानतो। इवन लूणकरण जब लास्ट में नारनौल लड़ाई करण खातर जावतो, तो लूणकरण रा सारा मंत्री आ कह्यो कि लड़ाई करनी चाहिए और नारनौल तक आपां ने सीमा विस्तार कर लेणो चाहिए। एक जाम्भोजी महाराज बी टेम हा जका मना करियो कि लूणकरण ने जार समाचार दियो कि मत जा, अब की बार मौत आयड़ी है, ई लड़ाई मत जाईजे तू। पर लूणकरण माने कोनी, बाकी सब मंत्री कहण आळा, मने लागे राज रे आसपास जका लोग रवे बे कह्यो कि साहब बाबा रे कहणूं कांई हुवे, आपां जको करां बो होवां। लूणकरण बी युद्ध में काम आया, बी बाद पाछा बीकानेर ही कोनी आ पाया। बांरो बेटो जैतसी होयो, जैतसी बाद में जाम्भोजी महाराज ने घणो मानतो। बी टेम महाराज जाणता कि राजा ने यदि प्रभावित करस्यां, राजा रो प्रभाव जनता पर होवे, तो जियां राजा करसी, बियां जनता करसी। बे महाराज राजा ने सबने उपदेश दिया, जाम्भोजी महाराज का सांगा ने उपदेश है, जाम्भोजी महाराज का जैसलमेर के जैतसी ने उपदेश है, जाम्भोजी महाराज का आपणे दोनूं जैतसी लूणकरण ने उपदेश है, जाम्भोजी महाराज का मालदेव ने उपदेश है, सबने बी टेम रे लोगां ने उपदेश देड़ा। बी बाद में जिता संत होया, बांरा कठी न कठी बे उपदेश बाद में चालता रह्या। अबे मने लागे, अब वो समय रह्यो कोनी कि राजा रो प्रभाव जनता पर है, अबे जनता रो प्रभाव राजा पर है। नेता भी बणे तो आपणे बीच हूं बणे। मने लागे आपां ने भी आपणे बीच में जिता लोग है, खेजड़ी काटण वाला भी तो आपां ही हां, कांई कोई दूसरो देश हूं तो कोई आयो कोनी। आपां ने भी बां लोगां ने भी समझाणो पड़सी, बां लोगां के बीच में जाणो पड़सी आपां ने कि आपां ठेका भी लेवां हां, खेजड़ी काटां भी हां, पर क्यों नी कटणी चाहिए, कियां बचा सकां, आ बचायां आपां ने कांई फायदो हो सके, इरा अल्टरनेट कांई हो सके, कियां ज्यादा हूं ज्यादा लगा सकां, बां सब चीजां की तरफ भी ध्यान देणो पड़सी। चीजां जद तक व्यष्टि हूं समष्टि की तरफ नहीं लेके जास्यां, व्यक्तिगत हूं सामूहिक की तरफ नहीं लेके जास्यां, जद तक पार कोनी पड़े। आज सुबह हूं जद हूं मैं आंदोलन गयोड़ो, म्हारे भाई सुनील डेडू है, राजस्थानी भाषा समिति हूं म्हारे जुड़ेड़ो, सुबह हूं सागे हो सुनील है, सुबह हूं मने कहतो कि भाई साहब खातो चालो, आंदोलन में चालणो, आंदोलन में चालणो। हालांकि म्हारे कई दिनां हूं जी में आवण री नहीं आईजे, मने लागे महाराज रो कदी कोई आशीर्वाद होवे जदी पहुंचीजे, हर कदी पहुंचीजे ही कोनी। फेर बजरंग जी न सुभाष जी अठे हा ई जद म्हारे आवणो ही अठे आंदोलन में, पर जे थे इतनी संख्या मौजूद हो, म्हारो वापस है, म्हारे लायक कुछ ही होवे तो बताईजो, जियां होसी बियां करस्यां। मैं बठे जयपुर रहूं, जयपुर में कियां कर सकां और तो मैं कांई कर सकूं, पर मने लागे, मने आजकल थोड़ा बहुत लोग जाणे है, वीडियो रे माध्यम हूं लोग जाणे है, आपां कांई कांई बात कर सकां, कियां कियां लोगां तक बातां पहुंचा सकां, बे जिती पहुंचा सकां बिती करस्यां। ए म्हारी राजस्थान रियलिटी में राम सा सारा बैठा है। ए मैं अभी उठ रहा हूं तो जो मने राम सा कहूं कि सर थे तो भाषण देवो जो कहीजो कि आने कवे कि कोई भूख हड़ताल पर ही बैठणो है तो म्हे बैठां, अठे कोई दूसरा काम भी करना तो म्हे करां, म्हारे पूरी भाषा समिति सागे है। तो आप अठे वो ही है कि सरकारां जद तक नहीं माने जद तक विश्वास नहीं करणो। अने कई बार सरकारां कई बार कह देवे, आपां ने आश्वासन दे देवे, आपां उठ जावां, पछे आधी अधूरी बातां मानीजे। एक बार जे जमेड़ा हां, जमेड़ा रहस्यां तो आपां चीजां करवा लेस्यां। आ मत समझजो कि आ लड़ाई खाली आपणी है, आ लड़ाई पीढ़ियां की है। मैं यदि पिछले इतनी देर के भाषण में बार बार जे कोई जाम्भो जी को नाम लियो, जसनाथ जी को नाम लियो, पुराणा के राजा को नाम लियो, तो वे कुछ ना कुछ करन गया जकां रो आपां नाम लियो। मैं चाहूं कि आज री चार पीढ़ी बाद में आपणा टाबर जद कदी भी कठी बैठे तो बे आपणा ही नाम लेवे कि म्हारे कोई चार पीढ़ी पहला बड़का यार बे कोई एक आंदोलन कर्यो तो हो और बे कम कम आ चीजां ने बचाई तो ही। मैं नहीं चाहूं कि आपणे चार पीढ़ी बाद में जका टाबर होवे बाने कहणो पड़े कि साहब थोड़ो सिर नीचो होवे, चार एक पीढ़ी पहला बीच में कुछ निबळा जामिया जका आंदोलन कर बीच में खड़्या हो जाता, बातां मान लिया करता, टाबरां ने नहीं सुणनो पड़े, टाबरां नीचे नहीं झुकणो पड़े, ई खातर ही मजबूती राखणी जरूरी है। घणो घणो धन्यवाद आप सबने कि आप प्रकृति रे खातर आंदोलन करो। ई भारत रे अंदर आंदोलन लोग ई खातर करे कि म्हारी जात ने वो मिल जाणो चाहिए, म्हारे धर्म ने वो मिल जाणो चाहिए, म्हारे परिवार ने वो मिल जाणो चाहिए। जे इतनी संख्या मावां बहनां आर बैठी है और बे ई खातर बैठी है कि म्हारा पेड़ बच जाणा चाहिए, म्हारी खेजड़ी बच जाणी चाहिए, ईऊं मोटो धरती खातर कोई बलिदान कोनी हो सके, आपरो मोटो बलिदान है। अब पेड़ां हूं चिपक के और मरण की कोई आवश्यकता कोनी है, सिर गिराण की आवश्यकता है। बी टाइम जद आवश्यकता ही थारो समाज बो दिखायो, आज जके री आवश्यकता है बा दिखाओ। जिता सिर गिरास्यां बिती सरकारां झुकसी, आज नहीं तो काल सरकारां ने बातां मानणी पड़सी। धन्यवाद आप सब घणो घणो।